बाले ओ राखी बांधबा ने, राखी वाले दिन आओ हो, पहले दिन, फिर मैं भी जाऊंगी। हाँ, 2 दिन तो रह ही आऊंगी मैं तो। हाँ, तो आ जाजो तो भाई। अब कह दियो मैं तो बाबा बडोड़ा भाई जी ने भी कह दियो। तीन्यूं नंदां ने कह दियो, मैं तो गलती राखूं कोनी, मेरे भाई ना आओ जकी ना आओ, नेरा काढ काढ बुलाऊं थने। अर सगेड़ा बाजार हूं बेस ल्याई हूं। चोखो ठीक है, कमली आई है जको यूं बतला ल्यूं। हाँ, कमला भाभी आई है थाली। कौन सा? संतोषी बाई जी ने कही, बा दो ने तो बडोड़िया ने कह दियो। अब बिन मको भाई राखी बांधबा आ जाजो, अब आप तो फर्ज कर दियो आपणो, अब कदी आओ और कदी बाली जाओ। तने दो तीन बार फोन कर दिया, फोन उठावे ही कोनी टाइम पर। आ ले, बी दूसरी बाई जी को और आगो, यूं पाछ करसूं। है तू कर दिया के थाली नंदां ने फोन? मैं तो सने कर दिया, मैं तने जणा तो खई बाली राख्यां आएगी, सदा राखी लेबा सागे जाया करे। ए चाल छा, मैं तो आप ही तने फोन करूं ही। मन तो भाई देख लीन लेणो कोनी आवे, तू ही मोल भाव करया करे, तू ही 50 की राखी 20 में दिवाया करे, सदा तेरे सागे चालूं जणा। लेणो काई कोनी आवे, अब के थालो देवर खो काल ही। हैं? कोई अठे स्टैंड पर ही दुकान खुली है, ऊंची सी। बाली ऊंची सी तो खुली। बीकन बहुत जोर की राख्यां आईड़ी बतावे। के चाल छा जणा एक दिन। जणा मैं खूब राख्यां लियावां जार बाली एक दिन। अब भाई, अब आपां तो अपनी नंदां ने कर दिया फोन, पण अपनी नंद तो देख बे, यानी की ही कंजूसड़ी, रिपिया ही सकन। ए थाली तो फिर भी सही है, ए बाली। ए सही क्यां की? एक तो दे राख कमावे नंदोई, और एक भी एयर फोर्स में है, और एक भी नेवी में, घणा ही रुपया कमावे, पण बा राख्यां तो बे ए भाई, भाई लेसी। 5-5 रुपया वाली। आ नणदां को तो के बेरो कोई राम ही निकल गो। कड़ा ल्यावे, कड़ा को नाम तो कदी 100 रुपया वाला कड़ा ल्यावे। हाँ। चोखो चूड़ो कोन ल्यावे। मैंने कहे ना गेल की बार, भाभी चूड़ो ले आई, चूड़ो ले आई, जको बिन दो बार पेरो रंग निकल गो। वो सो भी कोई चारूं में हीरा जड़ जा, पण खद्या काई भाई, अब आपणो तो फर्ज है, दे दे, पण आपां तो भाई चोखा कोन दिया के आपां बाने? सागेड़ा द्या, पण बाबा को नीत इसी है, बे कोन चावे। अब दे बाने ये सोचनी चाहिए, ए भोजाई तो साल में 12 महीना देती रहे, हाँ। कदे क्या को, कदे क्या को, आपणो तो एक बार ही भोजाई ने देणा को पड़े, राख्यां को वो गिफ्ट ही। बड़ी आपणो मन देख ले तू। हाँ। हैं? अब गेल की साल तू मने काई कियो, बड़ी चोखी राखी दिराजे। देख, हाँ। भारी भारी राखी दिराजे, आ खायो। और सागड़ी मिठाई ले, चोखी ले जा, काई कमी राखा? बाणा कोई सी को ले बेन की लूम आई हां। हाँ। जो म्हाली भोजाई तो उतार बिन बोली, मैं तो इजा सटका के माइन घोस्यूं इतनी सातरी। और चूड़ा देख, तू तो 700 को लाई। भाई, आपणे जो मैं 600 को लाई। ए तो 12 महीना में एक ही तो त्योहार आवे बिमली, है? हैं? भाई बणा को त्योहार है। काई लागे आके मायने सालो लागे 5 रुपया और बेसी। भोजाई तो देता ही रहे, आपणे तो एक राख्यां नी तो भी भोजाई को गिफ्ट देणा को काम पड़े जे, चोखो ही द्या। ए तो अति अकर आपली नंदां में है के। पण बाने आपां भोजाई चोखी मिलगी जणा। हाँ, नहीं, बाकी की मिलती ना, दे बा, अपनी बा काका जी वाली बेन की मिलती ना कविता जैन की। बात तो कर दे, इलाज भी आईड़ी को। बात इलाज कर दे कि एन काल का में कोन प्यो लीजो। ए काई, आपां थोड़ो सो करबा लागा, आपां ने ए घर का कोन जीबा दे। आपणे तो ए मोल ले ने जका। तेरे तो वो म्हालो देवर और म्हारे भी छोरा वालो बाप है जको चुप क्यों नहीं? तू तो जाणे ये वाली गोलू वाला पापा ने। गेल की बार मेरे से कत्ता करया, मैं खियो भाई थोड़ो क्यों हल्को दे दूं है। जब मैं, और फिर देख मेरी नीत खुद की भी खराब है, मैं चोखो देबो चाहूं। अपला तो एन कहीं दुकाना पर जार दिवा दी, ओला पर न जा जणा। जद द्या करां, जावां कठे देणो पड़ा। चोखो बाली, मैं तो ओसाण कोनी, मैं तो उनको तेरे से मिल भी जाऊं जाती दो तीन। कत्ती बजे चलेंगे? 11-12 बजे से चलां, काम सलटा ठीक बाली, काम सलटा चलांगे तो तीन बोली वार मत करजे बाली, तू वार बोली करे सदा ही। मैं चोखो 11 बजे तैयार हो जास्यूं, काम रहसी जको रह जासी। फिर 3-4 बजे उठ्या जां, जगह को काम और करना चला ली है ना। हाँ। चोखी चोखी दिवा लीजे भाई। चूड़ा चाड़ा सो क्यों बता भी कने? हाँ, सो क्यों लिया, आपां तो लाणो है। तो बाली, अब ओ 12 महीना को त्योहार आवे, चोखो चोखो ही करस्यां आपां तो। चोखो ही करस्यां भोजाई तो रोज की दी आपां तो। देख लिया बिमली मेंगवाड़ा का साग ले। भाई भेजा मेंगवाड़ो ए, देख तू तो मड़ी आप तो कम करा लिया, 1300 को ले, मने 1700 को दिवा ले, मने सो काई दिवा ले ये। दिवा नहीं, मने झाल तो तेरे पर यान की आई, मैं तेरे साथ और बाजार कोन जाऊं। क्यों? तो इया तो कत्ती बोले, ये तेरी बड़ी जीभ चिपकी के। एक बारी कम करबा बेली कोन बोली, मैं भी से भांग जड़ कर रुपया कम करा। भाईड़ी मैं पहली कह दियो कि मने कम बत्ती कोन करबा आवे, तो तने सागे ले जाऊं नहीं, मैं लियाऊं अत्ती छानी होया तो कम बत्ती करा। जको आप हम तो मटक मटक करा लिया था, देशो भाई, मालूम भाई। तो रुपया 1300 लागा, मैं राख्यां कत्ती ले। मेरे 1700 लागा, तेरे 400 बत्ती। ए तो तेरा परिवार भी तो बड़ो है। ए तो परिवार ही परिवार। अरे महंगोड़ी राख्यां पर हाथ घालर पीसा कम कराया जाए। तो हालम कम कम कराया। तने सागे ले जाऊं जदी। अब चोखो जके दिन राख्या वाले दिन चलांगे, सागे चलांगे, म्हाले देवर ने कह दीजो गाड़ी में छोड़्या है। ओ, थालो देवर पड़े बाहर ले जाए। क्यों? वो गाड़ी ले जाए, रिपिया रिपिया था नहीं, मैं रह जको ले जाए लो गाड़ा में। वो तो साफ ही कहे, चल जा तेरा हिसाब से। तो जो बस में चलांगे? बस में ही जास्यां तो ले म्हालो जेठ ले जाए तो चाल लूं। ओ, थालो जेठ भी देवर को भाई है। तो बाली थारे तो पिकअप है, ले चल। चवन्नी चवन्नी तक मेरा पिकअप में जागी, पिकअप मायने केरो कठे कठे पिकअप लेता तो हंडा केरो क्या क्या सामान भी पिकअप में, सुन भी पिकअप में घालूं छा, तो आडो जंगा ढीला तेरा पिकअप का मायने। बस में चाल ले, बड़ी मैं जाणूं म्हालो जेठ ही सोई। 11 वाली बस में चलांगा, जब तू तो 5 मिनट पहले उतर जाऊंगी मैं पाछे, और आती तू तेरे हिसाब आ जाए, सागो फोन कर लीजे, सागे आ जाऊंगी बाली। बड़ी तो गाड़ी मंगा लीजे, आपका तो पिकअप मंगा जी। आती टाइम की? हाँ, आती टाइम पिकअप। बोल सो माल दिंगा जो पिकअप। हाँ, माल तो ले आई तो। और सच नी माल तो ल्याई से, पाछा बढ़िया हाथ पर लाग जाना। खर्चा लागे ना। चाल ए भाई, मेरे तो छोरा उडीके घरां। ते मेरे कोनी उडीके, ये तो मैं कुछ बांझड़ी हूँ। ए भाई, बाने राखा कत्ता दिन, राखा राखा हो री। ला आजा थोड़ी सी देर। ए काई आ जाऊं भाई? ए तो आजा बाली, तू गेला में ही बैठे ही कोनी बोली, बस के मायने ही, अब उल्टा हो लगा तेरे। ए भाई, मेरे तो सिर दुखे, काई आ जाऊं घर। मम्मा को थोड़ी बतला सा। ए आए, आ थोड़ी देर तो। आजा मायने चाय पानी पी ले। नहीं, मायने तो कोन जाऊं बाली, मेरो सिर दुखे, घरां जाऊंगी, नासूं, मेरे बा उल्टी होगी जो आवे लगे कहीं, मेरे तो बेजा खोपड़ो दुखा आज। दरी, के बरो, मैं तो जाणी तो बस में सागेड़ी चालसी, तो ये दो तीन बार मन में करियो बतलाबा को, जो तू तो नाड़ी टेक दी जा मको, कोनी बतलावा भाई, आ तो। सिर दुखे, रात ने पूरा रात नींद कोनी। माय चाल लेती, बाहर चाय बना देती तेरे। ए, तू मन कोन भावे चा, मैं जाके नासूं पहले तो। मेरे बस में चढ़ ही है, तेल चढ़ जा, फिर रात ने मैं नींद कोनी बायड़ी पूरी रात। क्यों? के बरो, के कोई गोबो चढ़ गो, के चढ़ गो। ए, खाई तो बा, देख, म्हाली भौजाई दिया, जो रात ने दे दियो, आती देती जो तोरो को नींद आ जाती, जो रात ने मन तो देख नींद उड़ गई कत्ता। ओ दिए भौजाई। कत्ता तो खर्चा लगाया तेरे सामने। और फिर तू बोली गाड़ी ले चाल जेठ आली, जे गाड़ी ले जाती तो वो जेठ मेरा रूंगत्या उपाड़तो। ए म्हाला देख ले, थाला दिखा, तन तो बाड़ी चोखो दियो दिख्यो काल। ए भाई बात ऊंचा चढ़ चढ़ देखो और घर घर ओई लेखो। म्हाला कुण सा राम जी का डरायड़ा है? ऐ ने इतना म्हाली दिया है, देख, देख तो सही। तू देख बाली, आ देख, आ चुनड़ी तो वा बडोड़ी दी है। हाँ। और ओ पीलो दी है वा छोटकी, जो देख लेने हाथ में। बाली ये तो कन्नू दिया दिखा बतो। देख ले तो तू। दे आपा आपली नंदा ने बाजारों ले ल्या द्या। ए देख कन्नू काट दी। नहीं, बिक दरी है, बिक शर्म ही कोनी बाली। मैं चूड़ा लेर गई हूँ दोन्या तणी, हैं? वो थोड़ो बहुत तो भी कहीं होने मन में, असी भारी भारी राखियां लेर गई, देख ले। ओ तो चोखो रियो मैं, 1300 रुपया की राखी ली, तू तो देख 1700 ने पानी पायो। मैं देख तो पानी पायो, कत है तो तन म्हारो जेठ रोला कोन करसी के बाली। ए भाई करसी करूं के, बस दूध का रुपया थोड़ा सा जो खद देसू। अब मैं तो सोची म्हालो भाई तो 1100-1100 रुपया देगो। ए कांचलिया कुण दिए? सुने, मैं को म्हालो भाई 1100-1100 रुपया देगो भाई, ऐसी भारी राखी, जो 200 रुपया पकड़ा दिया। हे मेरी लिया, वो थारो भाई? हाँ। बड़े कमावे तो घणो ही है वो। कमावे पर बाणा तो नहीं कोनी कमावे भाई। लुगायां खातर कमावे। पीर गई म्हाली भौजाई, जो को अनाप शनाप लेर गई, थैला भर भर में को बापणो, ए कोई बाण बेटा न देव रे, कस्या पीरा ले जाओ, बाण बेटी तो इत्ता राख्या ले आई। बा म्हाली लेर गई ने आम की पेटी। ओहो। खे आम पाछे चल जाए, मेरी भौजाई ने चोखा लागे जको आम लेर जसू। हाँ, हाँ, भाई, आपको पीरा घणी ले जाए जणा भाई। अपन क्या का दी कोनी। और ऑर्डर गई सी सांतरी चुनड़ी, मैं पूछी कठे से लेके, बाजार से लाई, तो भाई बाजार से बोल मन्ने कोन ल्यार दे। राख्या की तो देती ना, बाली आपा देख, आपा ध्यान नहीं दाने। पर तेरे तो वाली माई चोखी देख, तू कांचलिया दे तो दीख दे। माँ तो वही दिया ही बिगन पड़्या जो मन से बाणा नहीं दिया, पण भौजाई तो जमाई खसको। म्हाली माँ तो हाज का पहले भौजाई ने दे दिया, बिगन लान कर क्यों ही नहीं। म्हाली माँ भोली रगी, म्हाली माँ तो तालो राखे सागेड़ो भाई। हाँ। और सुने, म्हाली माँ तो कोई पिसो टको भी राख ले, जो 100-200, 100-200 दे दे, पण म्हालो भाई तो रुपया 200-200 पकड़ा दिया। मैं म्हाला काई पकड़ाया तो भाई 200-200 रुपये टिप्पे पकड़ाया, ए सरकार जरा 200 रुपये चलाया दिखा बाली अपना खातर। ये भाई, हाँ। हैं? क्या बाणा 200-200 रुपया दे दे? बापणो, 1100 तो देता। भाई, आजकल तो नहीं, 1100। बाली रुपया 700 को तो मेरा चूड़ा आएगा, तने बेरो भी है। ए, अपने म्हाली तीन नंदी 1100-1100 रुपया दिए, और तेरे देख ले दो ही, तो थे भी 1100-1100 दिए, दी, एक सही दी। म्हाली भौजाई के तो नाक तले कोनी वो चूड़ो। क्यों? पहले तो खैर डिजाइन चोखी कोनी, री की फैशन आउट होगी। मैं बोली, भाई, मेरे साथ तो बिमली गई। और भाई चोखा ही बताया, भाई, फैशन आउट की ले गया आपा। सुन, अपन तो वो मणियार बोले, नई डिजाइन का चाले राख्या के ऊपर। तो मणियार भी बोले जानो, झूठी बोल को दिखे, अब भाई। ना, ये नई डिजाइन का थाली भौजाई नखरा ज्यादा है। अर खे गेल की बले जगह का रंग निकल गया, तो भाई, अब ये रंग देख दे, अब भाई है, करे। तो अपनी नंद ले बा कड़ा दिखा देती 100-100 रुपया वाला, कह, "ए, ले ले।" हाँ। भले जाती, कदे, "ए, ले ले, म्हाली नंद ले, ए, ले ले, बड़ा सारा महंगा चाहिए तो।" एक भाई कोई कोन सुने, आपन तो नंदा ही ऐसी मिली तो भौजाई ऐसी मिली। ए दे नंदा कन तो यां करा कि ले भाई राख्या न चोखो द्या छोट छापरी के, जद तो बे राखी हल्की लियावे, अर बे 100 रुपया वाला कड़ा लियावे। अर आपा ये सोचन ले भौजाई ने भाई दे दे साल में कणा जणा आपा राख्या को करा, जो आपली भौजाई कसको काट दे। दे जको ज्यादा सोचण ने भी कई घाटो है, नहीं, आजकल तो सोचनी नहीं छे। भाई, मेरे तो भी कन्नू देण छे, पण मेरे तो जी मुझे अपन शर्म आवे, अपनो कोन दियो। मेरे तो जी मुझे अत्ता ही तो रुपया ने पानी पे, मारे तो गोलू का पापा को स्वभाव तू जाने। अब सुने, मैं तो कोई दूध धार का, कोई दाब राख्या जको मैं वो 1100 रुपया काट भी भाई को नाम करूंगी। कह दिए। ए, तू तो कर देसी बल जानी, मैं कैसे करूं, मेरे को तो रुपया ही कोनी, मेरे को तो है जगह छोड़ रखो से ले जा। उधारा ले ले, मेरे को थोड़ा दे दीजिए कणा। नहीं बाली, तन बेरा की वो बंटी वालो पापा डटे के मेरे दे सिर में खा के गई तू पीर, वो जाते ही हिसाब लेसी पर चोट। ए तो वो बंटी वालो बाप ही गयो, मारे गोलू वालो बाप ही मेरे तो जीवन को तक ए तो मेरे को ले लिए 1500 रुपया। गया है कि मेरे तो जीवन में 11 भाई, 11 हो जा अपने तो। मेरे तो ये भौजाई ये कौन सोचे थी, चोखी चोखी लाई है, तो दूणो तो देणो चाहिए आपा ने। ए कमली, मेरे तो ये जच्चे। अगली साल आपा तो बन ये लिफाफा में भेज दीजिए राखी भाई। तो आई करसा तो। आपा तो कौन जावां भाई, ये ताता खर्चा करके। फिर सुन, आपा खर्चा करा, बाबा के ले ताता करा, फिर मोट्यारा की सुना, आपा तो भी दो पाटा बीच में आ गई। आपां तो कदी चोखी राखी लेर जावां, हाँ। अब नेक देख सागण का नेक खातर तो राखी लेर जावां। और कांई भाई, भारी भारी जणा ही ले जावां, नहीं तो नाल ही ले जावां ने। नहीं तो नाल है राखी से बांधी, पहली भुआ और बांधती, भाई चोखो नेक देंगा, चूड़ो ले जावां भोजाई ताणी की भाई, दे सुण चूड़ो ले जा, जो दो बेसां को कायदो हो, जो एक ही बेस पकड़ा दे। हाँ। अब आपां ली नणद बे 100-100 रुपया का डाले। मैं गेला में बस कमाए तो उल्टा करे, जब मेरा मन करी या तो थैलो भर ले। हाँ, देख ले। जको तो म्हाली माँ भी खां चढ़ा रे दिए कोई और की। तो भी भले कोई काम तो आ जाए, 5 रुपया दे कोई ने। हाथ को उतर तो दे दे, मने तो दो चुनड़ी और एक देर और विदा कर काम। देख गई जैसी राजी और गई कि महंगी राखी ले जावां जगह कसी तो चुनड़ी को बेस देंगा 11-11 क्या के रख पुण्य है, 11 हो जी। 11 और होगा। अबे कई दिनां ताणी कोई दूध का कदे 100 लखाऊंगी, कदे 50 लखाऊंगी, जब 1100 को वो खाडो भरियो जागो। ए भाई, मेरे तो माने ने तो अब कल अगली साल का तो देख भाईड़ी कमली नाल ले चालिए, जको बर नेक दिन भी का लायक नाल ही है। देती थी हजारां हजार कोन करियो। कोन सकूं, मैं तो कोन सकूं मैं भाई, ये मेरा तो तेरा तो, मैं अब समझ में आई तेरा वो उल्टा ही बात का हो रहा। रात नींद कोनी आई मने। हाँ। सुणे, पण मैं कमली एक बात कहूँ तन, ए तो कमली र बिमली ही थी। हाँ। और कई संजूड़ी, मंजूड़ी, कई बिमली, सिमली, कई कमली बिमली ही। हाँ, कई ने कविता, सुनीता, ममता ही जकी भी मन लगा अपनी ने बैठ बैठ कर तो कर ली खर्चा बोला सारा। और पाछ ले जा रखा, कुण है? पाछ बा भोजाई र भाई दी ने कम नेक, जा की बा कई बतलाऊं, चाहे पूछ लिया, तू पूछ ले। मुंडा थोथरा सा हो जाए, माखड़ी जियां हो रहा है कि थाका भी? आ कमली बिमली का खर्चा लगा, मैं और भी कोई सी का लगे, ये बता जो कमेंट करके। आ म्हारे में ही हुई है के? भाई मैं तो नेक ने बठे मको बोलो सारो देसी जो भारी भारी राखी लेगा, थे बताओ सही करियो गलत करियो भाई। अर बा मन अश्वाल का बेच दिया, बस सही करियो, गलती। आप भी बता दो, भारी भारी राखी ले जावां, कोई नाल ही ले जावां, हाँ। काई करां, म्हारे तो समझ में कोनी बैठे दुनिया का चाला का मायने, ऊक चूक हो रही है दोनों जणी। और एक बात आ भी बतायो कि लेण के लिए महंगी महंगी राखी कुण ले जाए है? और भाई भाई हूँ प्रेम हो, जब भी भाई का प्रेम के लिए महंगी राखी कुण ले जा? आई बता दो म्हाने तो साहब कि महंगी महंगी राखी ले जार भी नेक की आस करां कि म्हाकी सिंपल मोली ले जावां। क्योंकि बोली सी म्हारे जन में दो ही कोनी, बोली लुगायां है यान की। बोली, जकी ई ग्यार में फंस रही है। हाँ। अब ओ फैसलो थारे है। बता जो, दिखानी म्हाले सी किम हो रही है। हाँ। और थानो वीडियो चोखो लागे ना तो वीडियो ने खूब शेयर करजो, और लाइक करजो, और चैनल ने सब्सक्राइब तो भी कर लियो। एन का चोखा चोखा वीडियो देखबा ताणी। राम राम।